ए मम्मी, के करे है? अरे ये मूली धोई है बेटा। मम्मी, काली ने मूलियां के मेरे परांठे तार देगी? तार दूंगी, तार क्यों ना दूंगी? काकी, तन्ने इन मूलियां की एक बात देखी? के? जिसी आपां मंडी में तै मूली ल्यावां ना, इसी वे ना पांदी जिसी ये खेत आली पावैं हैं। और खेत आली तो बावली बिना उसकी है, ये खाद खूद वो ना मार राख्या कोई, मतलब वो ना कर राख्या इन पे, अगले कोई सपरा पपरा के मोर के में मार राख्या है। अपने है ना, जो अपना मान ले ट्यूबवेल है और इसके अपने खुद के लगावां हां मीठे पानी की और बिना उसके खाद माटी की करा, वा चीज तो बढ़िया ए पावै है। कई बै देख आलू ल्यावां हां आपां, आलू देखे हैं तन्ने? आलू कई बै ना इसे हो जा हैं पाप, मतलब धरे धरे भी, मतलब कुछ 2-4 दिन हो जा, पाप धरे धरे गल जा हैं, सड़ जा, बास भूंडी मारण लाग जा। राम जाणे किसे तै पानी के दिए ओड़े हैं, और राम जाणे उनमें के ता करे हैं, के उसा करे हैं, खाद माटी के मारे हैं। अरे बेबे, घर की है ना बोई होड़ चीज, तू जमीला कदे देख लिए, घर की चीज बोई होड़ बध्या ही करे। चाहे तो तू ना वो देख लिए, तू गेहूं बोवां हां आपां, और गेहूं ने तू बो ले, खाद माटी कुछ भी ना, मतलब वो मन ना करे उनमें। और तू कुरड़ी का खाद गिरवा दिए, सिर्फ कुरड़ी का, जो आपां यो कुरड़ी बना, इसका खाद गिरवा दिए कुरड़ी ने। और है ना, उसमें तू फेर है ना, उस साल तो छोड़, अगले साल देखिए तू, इतने तो मतलब सुथरे गेहूं होवेंगे, इतना पैदावार बहुत बढ़िया होएगी और उस जैसे खाद की ओड़ ना होवे। और खावेगी ना जुकर, मतलब खावेगी और तो इतना बढ़िया वो होगा ना, कालजा वालजा के बस जले ना, न्यू होवे, कुछ भी ना होवे। और तो बेबे अपने जो देसी है, पहले के ये थे, पहला ना करया करता कोई भी, अगले भैया कट्टे भर भर का, आज यूरिया आ रहा, दूसरा आ रहा, कट्टे भर भर का मार दिए, मार दिए। पहला तो दुनिया ना कुरड़ी का खाद गेरया करते, कोई इन खादां ने जाणे भी ना था, कोई ना था इन चीजां में। म्हारे ना जुकर मैं उड़ै रहा करती, मेरे मामा के, उनके उड़ै ना, मतलब न्यू ये खाद खूद, पहला ते ट्रैक्टर ट्रॉली भी ना थी, जुकर बग्गियां में, बग्गी होया करती बळद, उनमें बग्गियां में जुकर कुरड़ी करड़ी के खाद खूद ले जाते और अपना उन्हें खेतां में उड़ै वो कर देते, गेर देते। पहला अर इब में तै ना जमीला दिन रात का फर्क हो रहा। पहला आली ते एक भी चीज इसी को ना रह रही। और गाजर देखा है तू, गाजर न कितनी मीठी होया करती। अपनी है ना खुद की, तू ये बो के देख ले, देख आड़े ये बो रखे थे, गाजर कितनी मीठी है। और तू एक आधी बे गाजर आवां बाहर तै देख, के बूढ़ी कड़वी लागेंगी, उनमें मिठास ना पाती गाजरां में, हैं? और ना तू न्यू बता दे, मिठास इतनी होए पाछे जब गाजर पाक आपां काढ्या करते तो माड़ी चीनी गेरया करते, न्यू नी कहा करते, ए गाजर इतनी मीठी रही, चीनी घणी मन्ना गेरी है, गाजर भतेरी मीठी है, और तो चीनी भी कम पड़या करती उसमें। और इब तो है ना कितनी चीनी चानी रुए गेर ले, इब तो बावली कती निरा अड़ंगा चाल रहा सब क्याहें में, राम जाणे के बात बता दे। जब माणस ने मतलब वो कह्या नी करे, अब थोड़े थोड़े वो उसमें आदमी लालच करता करता और, और, और किसे का कितना ही हो ले, किसे का धेलिया ते भर जा, पर लोगां का लालच इसा आ रहा आजकल। और सब क्याहें में खाद मिट्टी कती सब क्याहें में न्यू मारे केमिकल दे धड़ाधड़, दे धड़ाधड़, इसा केमिकल का कती वो कर रखा है। ना तो एक बात बता, पहले के लोग वो करया ना करते, पहले के बोया ना करते, पहले के कोई चीज होया ना करती, जो आज इसा वो कर रखे हैं, वो करे हैं। और कोई भी है, जुकर इब हम हां, हम कोई चीज लेण चले गए और तो उस चीज के हम ले पीसे तो देंगे, कौन सा अगले धोरै फ्री में ले आवांगे, भाई फ्री में ले लिया हमने तो या चीज। और तो आदमी चीज ले आवा है तो जब तक न्यू तो कहा है कि भाई सुथरी चीज मिले, सुथरी वो करे, बालक भी खावा है, हम भी खावां हां, घर में बड्डा बूढ़ा वो भी तो खावा है। किसे का तो फिर ये उठती भी कोन्या, ये इतनी जो केमिकल ये मारी होड़ जो चीज हो है ना, ये सपरे सपरे मारी होड़ चीज हो है, ये दवाई आली, ये तो बड्डे बूढ़े तै तो उठती भी कोन्या, न्यू मतलब पेट खराब हो जा, उल्टी पड़ जा, उन तै तो उठे भी कोन्या। पहले आली देसी बात ना रही क्याहें में भी। देखो आपां ने, मैं तन्ने कहूं थी काकी बाजरा, बाजरा देख आपां ने बो रखा था, माड़ा सा भी उनमें किम्मे नहीं था भाई, खाद माटी कुछ भी नहीं था, वो तो मतलब उसा ए बाजरा होया था अक ले भाई, बरसाती बाजरा था कि भाई पानी भी ना लागे था, बरसाती बाजरा था, न्यू का न्यू खंडा बा का बाजरा नहीं होया करे कोई। हाँ, बारिश होगी तो तू न्यू बता कितनी बढ़िया रोटी लागे थी खावां हां जब, हैं? लागे है ना घणा बढ़िया। तू न्यू बोली मखा काकी, मखा ये रोटी खावा ले छकेगी कि ना, तू न्यू बोली काकी पेट तो भर गया पर नीत ना भरती, इतना बढ़िया लागे है। स्वाद लग गया ना, तो उन चीजां के ते बेबे क्यूकर भी ओड़ ना हुआ, जो मतलब इसी बनावां हां वो करां। अपने घर में ना ते तू दो पेड़े लगा ले, जुकर बताऊ है, बताऊ के बीच तू दो चार पेड़े लगा ले, मतलब बिना उसके, और तू वो खा के देखिए, और एक तू न ल्या के देखिए, जुकर किते मंडी वंडी में चली जा, किते तो ल्या के देखिए, वो टेस्ट ना पावे, अलग पावेगा, कत्ती अलग। और दूसरी बात है, आपां यो नी के ले ल्यां हां, जुकर कोई सी चीज ले ल्यां, हाँ, जुकर गोभी गाभी ले ली और किमे ले ली, आपणी है ना, मतलब गोभी है, बोई ओड़ वा, जे उड़े तै ल्याए थे, उड़े बो रे थे, हाँ, कितने लाए थे, हाँ। एक सीटी में भी, दूसरी सीटी की भी जरूरत ना पड़े, उस समय भी गल ज्या, और चाहे एक भाप पर धर दे हारी लगा के, उसमें गल ज्या। और उनमें, हे भगवान, कई सीटी मरवाए जाओ, कई दिन हो लिए। पापा न्यू बोल्या, अक वो कर ले, उसका आलू का और उसका गाजरां का और मटर का साग बणा ले, तीनों चीज गेर लिए मां ठीक सै। ए ना तै है ना गाजर गली पाई, उड़े तै लिया, गाड़ी पै तै आया था जब आती हाणा। मंडी में तै ले, ना तै गाजर गली पाई, ना आलू ए गले। ये इसा हो गया, मैं कहा, यो किसा, वो कै सीटी मरवा ली और फिर भी ना गल्या। न्यू बोल्या, इन्नै धर दे, तड़के खावां थे, न्यू धर दे इन्नै, और सांझ नै दो सीटी और मरवा लिए मैं लाइट वो उस पे, और तै मैं ठीक से मरवा लूंगी। ये दो सीटी और मरवा ली, जब ना गल्या, वो बे मेरा तो कति मत इसी भूंडी तो वो आवे, कति बेरा ना के होया, कति जी नहीं करा मेरा तो खाण में, मन्नै तो ठाके फिर वो गेर दिया, डांगरां आगे भी ना गेरा, बल्कि मन्नै तो ठाके कुरड़ी पे गेर दिया। मैं बेरा ना किसा, मैं कहा तू न्यू कर, आपणा है ना परे नै देख उड़ै जावां हां जब, उस पे गोर पे जावां, मैं कहा उड़ै आलू लगा रहा है वो, और थोड़े बहुत दिन में आलू हो जाएंगे, उड़ै पाड़न लाग जाएं, उड़ै तै आलू ले जाइए, ले आइए। और आड़ै वो गाजर नहीं लगा रखा था, आड़े तै फिर गाजर मंगाई। मैं कहा जा गाजर उड़े तै लिया, फिर है ना गाजर, और बेबे उस क्या करे, गाजर का तो रायता बनाया, आड़े तै ले गया, और फिर ना उसकी क्या करे, हरया साग तोड़ के ले गया। पाणी देवै था गेहूं में, फिर हरया साग तोड़ के ले गया बथुआ, और बेबे डाकळ, और यो पालक, पालक तो बोई राखी घर आई थी, और मेथी और थोड़े चणे, इसा जमा, इसा बढ़िया साग लग गया बाजरे की रोटियां के लिए। इसा होया तो जब तो मैं कहूँ बेबे, बेरा ना दुनिया कित जाकर डटेगी है, ना तो वो खाणा दाणा रह्या, ना और किमे रह्या। आ एक न्यू बता दे, तू न्यू बता दे, जब हम मान ले इतना खराब सब किमे करांगे, वो करांगे, जब हमारे आज पहला जैसी बात ना रही, म्हारे मां आज जुकर पहले के माणसां में होया करती, तो म्हारे बाळकां में कित पावेगी? और आजकल के तो चाट पकौड़ा पै और चाल पड़े, ये साग पात आजकल के खा के राजी कोन्या। आजकल के बाळक चाउमीन बर्गर दे दो, हाँ, ऊटपटांग है। पकौड़े दे दो रोज तर, हाँ, रोज इनमें राजी रहेंगे। और तो न्यू लगा ले बेबे, पहले आली तो कोई भी बात ना रह रही। पहला तो न्यू लगा ले, इन दिनां में न्यू कहा करते, गंडे गंडे हो जाया करते हैं, और छोल छालां में जाया करते। तू भी जा रही है छोल में? जा रही हूँ। जा रही है? हैं, कितने वे होया करते जमीला, होया करते ना? मैं सासू के गेला जा। सासू की गेला? और तो कितने वो होया करते हैं, और आजकल तू देख ले, आप देख ले, तू एक भी सा कोई वो रह रहा होता, कोई वो ही होता। पहले वाला थोड़ा सा। कोना रह रहा ना पहले वाला, एक भी बात नहीं रह रही। ये वो थोड़ा से कोना जो पहले वाला आदमी में ठीक है। हाँ, आजकल तो, तू छोड़, आजकल तने बेरा किसे माणस हो रहे हैं, आजकल इसे माणस हो रहे हैं, दुनिया अपणे दुख तै दुखी कोन्या, दूसरे के सुख तै दुखी है। ये मान ले तू आड़े का जा भी है ना, तू कति मतलब अच्छा सुथरा सूट पहन रही हो और अच्छा मतलब फोन फान कान का लगा रही हो और अच्छी हंसती बोलती जाती हो, हैं, ये बात की खुशी कोना उनकै, वो दुख इतना बढ़ जाएगा। ओहो, मैडम बणी हांडै सै, फोन कान का लगा रही सै, कित जाकर डटेगी, धरती काटण पे लाग रही सै, कति अधर उठ रही सै। आजकल किसी की कोई वो नहीं है, मतलब आजकल आदमी का ऐसा टाइम हुआ, अगर वो राजी है ना और वो खुश है तो वो हंस भी नहीं सकता। हंस भी गा ना, जब भी मतलब न्यू कहणिया पा जाएंगे। हाँ, क्यों हंस रहा है? यो क्यों हंसण लाग रहा है? हंसे भी बर्दाश्त नहीं। हाँ, के बात हुई, के पा गया इन्हें? अरे तो या बात है बेबे, न्यू नहीं कहा, अगर चार दिन की जिंदगी है, अपणा हंस बोल के ना जी ले। आ जा बेबे, चालें। आ जा। आ जा, पता नहीं।